लहू में भीगे तमाम मौसम गवाही देंगे कि तुम खड़े थे। वफा के रस्ते का हर मुसाफिर गवाही देगा कि तुम खड़े थे। शहर का सूरज गवाही देगा कि जब अंधेरे की कोख में से निकलने वाले ये सोचते थे कि कोई जुगनू नहीं बचा, तो तुम खड़े थे। तुम्हारी आंखों के ताकचों में जले चिरागों की रोशनी ने नए मनाजिल हमें दिखाए। तुम्हारे चेहरे की झुर्रियों ने है वलवलों को नमूद बख्शी। अस्सलाम वालेकुम आजाद स्पेशल के साथ मैं आपकी मेजबान अमारा वर्तू और मैं हूँ मोहम्मद इशफाक। मौजूदा सियासी सूरत हाल, कहीं आंखें भीग रही हैं तो कहीं मुल्क वापस आने की तैयारियां जारी हैं। अदम एतमाद, कप्तान इस्लामाबाद का जलसा और फिर मरासला। क्या हम फिर से बैरूनी ताकतों के आगे कमजोर पड़ जाएंगे? क्या हमें फिर से झुकना पड़ेगा? क्या एब्सोल्युटली नोट दब जाएगा? मुल्क तबाही के दहाने पर जाएगा? इस टाइम जो सियासत में हलचल बची हुई है, आप मौजूदा हालात को देखकर क्या आपको लगता है कि कप्तान की नींद खत्म होने वाली है? जो 80% अब तक प्रेडिक्शन है और हमारी रिसर्च है उसके मुताबिक जो है खान साहब घर वापस जाने को हैं। कुछ पॉइंट्स हैं जिसको देखकर लगा कि खान साहब अब कमज़ोर पड़ चुके हैं, क्योंकि ये जो चोरों का टोला है जो पिछले कई सालों से मुल्क को खाता रहा, लूटता रहा, अवाम का खून चूसता रहा, ये इकट्ठा हो चुका है। और फिर जो इंटरनेशनल एस्टेब्लिशमेंट है वो खान साहब के पीछे हाथ धोकर पड़ी हुई है। स्पेशली बात करें, हमारे मुल्क के मफादात है, मुल्क की सियासत है, उस पर कोई और चीखे ना चीखे, इंडिया की चीखें ज़रूर निकल रही हैं। और वो अदम एतमाद को इस तरीके से कवरेज दे रहा है कि पता नहीं उनके घर का कोई मसला हो गया है और वो उसको इस तरीके से प्रेजेंट कर रहा है। जहां पाकिस्तानी सियासत में वावेला मचा हुआ है। सॉरी, मैं आपकी बात को अंदर से टोक रही हूँ। मेरा सवाल ये है कि इंडिया के मीडिया का क्या फ़ायदा है अगर वो इतना चीख रहे हैं, जबकि हम अगर किसी बात पर कोई उनके रिलेटेड बात करते हैं तो उनका ये मीडिया फ़ौरन चीख उठता है कि ये पाकिस्तान को हमारे मुल्क के अंदर मुदाखलत करने की ज़रूरत नहीं है। लेकिन अगर देखा जाए इस टाइम उनका मीडिया हमारे मीडिया से भी ऊपर, और जहाँ तक देखा जा रहा है सरासर बहुत सी चीज़ें जो है झूठ की बुनियाद पर दिख। बिल्कुल, हमारा एक फुटेज भी जो वायरल हुई थी जिसके अंदर उन्होंने गिनती 240 तक पहुंचा दी थी कि पीडीएम जो 11 जमातों का इकट्ठा है वो उनके पास 240 वोट हैं। मतलब गलत प्रेडिक्शन दी जा रही है। और दूसरा, आपने बात की कि इससे इंडिया को क्या फ़ायदा होने वाला है। टाइम ऑफ इंडिया ने आज से एक हफ्ता पहले भी प्रेडिक्शन दी थी, अपने अखबार के अंदर खबर शाया की कि अगर इमरान खान साहब कामयाब हो जाते हैं और स्टिल पाकिस्तान के वज़ीर आज़म रहते हैं तो इंडिया के लिए ख़तरे की घंटी है। अब ख़तरे की घंटी क्या है कि खान साहब आए, उन्होंने मुंह नहीं लगाया मोदी को, मोदी हुकूमत को, मोदी सरकार को, और वो उनको बड़ी चीज़ें चुभ रही हैं कि पता नहीं कौन सा लीडर आ गया है जो हमें मुंह तक नहीं लगा रहा है। पिछली हुकूमतों की बात आप उठा कर देखें कि जनाब इनको आमों की पेटियाँ जाया करती थी, यहाँ से स्पेशल इंडिया उनको साड़ियों के तोहफे, पगड़ियों के तोहफे जाया करते थे। अब वो तोहफे बंद हो चुके हैं। तो उनको जो ख़ास जो स्पेशल डर है वो कश्मीर का डर है कि खान अगर रहा तो कश्मीर इनके हाथ से चला जाएगा। और खान ने भी OIC का इजलास हुआ, उस पर भी बढ़ चढ़ कर बात की कि तमाम इस्लामी ममालिक को इकट्ठा होना चाहिए और इसके ऊपर बात करनी चाहिए। हम जो फ़लस्तीन है उस पर मुस्लिम उम्मा है उस पर जुल्म ढाए जा रहे हैं, कश्मीर के ऊपर जुल्म ढाए जा रहे हैं, तो हम मिलकर इस मसले को सॉल्व करें। तो यही दर्द जो है इंडिया को उठ रहा है कि खान को हटना चाहिए। जी इशफाक, हमें बताइएगा कि खान साहब के पास कोई आखिरी पत्ता है जो वो खेल सकते हैं? आखिरी पत्ते की बात हो रही है कि क्या कोई वे बाकी बचा है चेंज होने का कि शायद खान साहब बच जाएं और मौजूदा हुकूमत में वो प्लेस रख लें। सो आखिरी जो डिपेंड करता है वो जो ख़त, वो जो मरासला जारी किया गया, अब उसके पीछे इंटरनेशनल एस्टेब्लिशमेंट है, इंटरनेशनल लॉबी है जो खान साहब की जान को ख़तरा है। जिसके अंदर कल भी जिस तरीके से जो मीडिया अरकान थे, जो मीडिया के नुमाइंदे थे, हमारे सीनियर सहाफ़ी थे, उनको बुलाया स्पेशल। खान साहब ने वज़ीर आज़म हाउस गए, उनके सामने वो मरासला रखा गया और उनके अंदर डायरेक्टली हमारे कौम को, हमारे मुल्क को धमकी दी गई है। तो उसके ऊपर अगर एक्शन हो जाता है तो खान साहब के पास आखिरी ऑप्शन यही बचता है जो उनके पास मरासला मौजूद है, जो उनको सेफर साइड पर लेकर जा सकता है, और कोई वे बाकी नहीं बचता। क्योंकि अभी तक बात करें काउंटिंग की, जो तरीका एतमाद की है, तो जो पीडीएम है 11 जमातों का इकट्ठ
وہ اس وقت اکثریت ہے اس کے پاس, وہ بھاری پڑ رہا ہے عمران خان صاحب کے اوپر. اور مجھے بات کرتے ہوئے یقین کریں میری آنکھوں میں آنسو آ رہے ہیں کہ جو خان صاحب ہیں انہوں نے وفا کی ملک کے لیے, انہوں نے عوام کے جذبے کو سلام. میں یہ بات کہنا چاہوں گی کہ ایک لیڈر جو آپ کے ملک کے لیے اس قدر, میرے پاس الفاظ نہیں ہیں, اور میں اس ٹائم خود لٹرلی مجھے خود ایسا فیل ہو رہا ہے کہ کیا ایسے جو ہمارے لیڈر ہیں جو ملک کے لیے رو رہے ہیں, کیا ہماری عوام کو. جی بالکل, ہمارا آپ کے جذبات کی قدر کرتے ہیں, اور عوام بھی. میں خود کوریج پر تھا, میں نے تقریباً خان صاحب کے سارے جلسوں کو کور کیا, اسائنمنٹ تھی, ہم ڈیوٹی پر تھے. اور بینگ اے جرنلسٹ, ایک جرنلسٹ کو نیوٹرل ہونا چاہیے اور حق اور سچ کا ساتھ دینا چاہیے. اور ہم لوگ اسٹوڈیو میں بھی بیٹھ کر اور پھر جب ہم فیلڈ کے اندر جاتے ہیں تو ہمیشہ حق کی بات کرتے ہیں, جو سچ ہے وہ ہمیشہ سچ ہی رہتا ہے. ہم نے جب عوام کا جذبہ دیکھا, یقین کریں اسلام آباد کے اندر ٹانگوں سے معذور, ویل چیئرز پر بزرگ آدمی, بوڑھے, بچے, جوان ہم لوگوں نے دیکھے اسلام آباد کے اندر, اور وہ دھوپ کے اندر خان صاحب کے انتظار کے لیے کھڑے ہوئے تھے, خان صاحب کو ویلکم کرنے کے لیے کھڑے ہوئے تھے. تو اس چیز کا اندازہ یہاں سے لگایا جا سکتا ہے کہ عوام کے دلوں میں خان صاحب گھر کر گئے ہیں. وجہ کیا تھی کہ ایک طرف 40-50 سال حکومت کرنے والے, ملک پر مسلط رہنے والے یہ لوگ, اتنی ان کے جذبات کی قدر نہیں تھی عوام کے سامنے جتنی چند سالوں کے اندر خان صاحب نے اپنی جگہ بنا لی. وجہ کیا تھی؟ اس مرد کے بچے نے کھڑے ہو کر اسلام کا نعرہ بلند کیا. اس نے کہا کہ میں جو ہے نہ خود جھکا ہوں, نہ میں اپنی قوم کو جھکنے دوں گا, اور امریکہ کو ایبسلیوٹلی ناٹ, اس نے کہا کھڑے ہو کر. میری ایک بات ہے کہ ایک بہت تاریخ میں آج تک اتنے بڑے بڑے سیاستدان آئے ہیں, تو کیا ابھی بھی ہمیں لگتا ہے کہ یہ لیڈر ہمارے لیے اچھا نہیں ہوگا؟ یہ شاید قوم کو اس وقت معلوم ہو جب یہ خان صاحب چلے جائیں گے اس حکومت سے, جب خان صاحب پیچھے ہو جائیں گے. خان صاحب خود تو پیچھے ہٹنے والے نہیں ہیں, لیکن انٹرنیشنل اسٹیبلشمنٹ اور یہ پی ڈی ایم جو کئی سالوں سے ملک کی جڑیں کھوکھلی کر رہے تھے, اس کو ہٹانے کی کوشش کریں. ایک چھوٹی سی مثال ہے ہمارا کہ جب انسان کے پاس چیز ہوتی ہے نا, اس کی قدر نہیں کرتا. لائک میرے پاس فون ہے اور میں اس کی قدر نہیں کروں گا, کبھی ادھر پھینک دوں گا, کبھی ادھر پھینک دوں گا, اور جب وہ کھو جائے گا, گم جائے گا, تو پھر میں بڑا پریشان ہوں گا کہ یار میرے پاس فون تھا, فون کہاں چلا گیا, ٹینشن ہوگی, پریشانی ہوگی. وہی حال ہماری قوم کا ہے کہ اب ہم اپنے لیڈر کو پہچان نہیں پا رہے ہیں. ہمارے پاس موجود ہے لوگ جو وش کرتے ہیں کہ ہمارے ملک میں خان جیسا لیڈر ہو, عمران خان صاحب جیسا لیڈر ہو, وہ تعریفیں کرتے ہیں اس شخص کی. تو ہمارے پاس موجود ہے, ہم لوگ اس شخص کی قدر نہیں کر رہے. اور یہ جب چلا گیا نا تو یقین کریں یہ عوام چیخے گی, یہ عوام روئے گی کہ خان جیسا لیڈر کوئی نہیں تھا اور نہ کبھی آ سکتا ہے. اور لٹرلی میں آن کیمرہ یہ بات کر رہا ہوں کہ شاید قائد اعظم کے بعد جو لائل شخص پاکستان کو ملا ہے وہ عمران خان صاحب ہے, جس نے ڈٹ کر بات کی. امریکہ کے آگے وہ جھکا نہیں ہے, امریکہ کے آگے وہ گرا نہیں ہے, اس کے آگے گڑ گڑایا نہیں ہے,